सरवन। हरनिया, अगर अपने काने से ते हम बद नहीं कर सकते हरनिया। हरनिया, ए हो मालिक, ई की करे छो ठाकुर जी? हरनिया, ए परमेश। हरनिया तू नहीं कान्हो, हरनिया तू बात के मान जा। ए कना का होई? ए बालप। हरनिया, अपने बात के मान जाइए हरनिया। ए दिल में धरल बा स्वामी। ए कला बलबई पटनाय। ए ए नगा आरम। ए हो किया हो। ए हो जा जना। ए हो जा चैता धर्मराज बाबा। ए हो जा चैता अरिया के कहू है, ए हो या। स्वामी। ओ हरिणिया। जे करबै जल्दी करियो स्वामी। ए हे हरिणिया। आग के लहर पानि से बुझा जाइ छै स्वामी। अगर तू कानभो हरिणिया तो हम बध नहीं करबो हरिणिया। कोख के लहर स्वामी आग के समान लागैये हरिणिया, स्वामी। धर्म के बेला छे हरिणिया। गुरु महाराज अगर दरवाजा से भूखल चल जेते हरिणिया तो सच चल जेते हरिदास के हरिणिया। जे करबो जल्दी करो स्वामी। हरिणिया, एना नहीं करियो कि बेटा के बद से पहले तू मर जी हो हरिणिया। ए हे गुरु महाराज गोसा भैरल दरवाजा पा कहे, हे हरिदास, अगर भोजन करे भो तो कराबो हरिदास, नहीं तो दोसर दरवाजा चल जेबे हरिणिया। ठीक छे हरिणिया, तो हमरा आँख में पट्टी बान्हो, हम बंद कर देबे हरिणिया। एक राही है सहाई, घर के रही रमगे रही ऐसा बटन के ताहू गे उपाय। हरनिया बद्ध क्या दलिए हरनिया, अपने जल्दी से ना जाकर मधुमांस बना दियो हरनिया, ताकि गुरु महाराज के भोजन करा दिया। ए जाल दीता हो जई हो, हरनिया जई हो गिरही आवे बाबा। हरिनिया जाओ जल्दी से ना मधुमांस बना दियो हरिनिया। गुरु महाराज गुस्सा भे रहले हरिनिया, जल्दी करियो। हरिनिया हे हे हरिनिया जल्दी से मधुमांस बना के भोजन करा दो गुरु महाराज के। ए हो राही हो सहाई, बाबा राही हो हरिया के तू हो। हरि सेवक। हाँ महाराज। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। आप लगे छे जीवन में बचना। महाराज बहुत जल्दी अपने के भोजन करा देवे गुरुदेव। अपने के भोजन के सामग्री तैयार भा रहे गुरुदेव। हे हरि सेवक। हाँ महाराज। तोरा भोजन कराना छै कि नहीं? महाराज, अपने से छल नहीं करे छी गुरुदेव। अपने के बहुत क्षण मिनट में भोजन करा देबे गुरुदेव। अपने तब तक आराम करियो बाबा। अपने के भोजन के सामग्री तैयार भए रहले गुरुदेव। ए हो या बनाही बचता असे बकिया बचता हो हमरो मैं हो जीवन। महाराज, जरूर भोजन करा देबे गुरुदेव। अपने नहीं कानियो बाबा। हो भारत आई हो भारत आई हई हो तोरा याद होया। महाराज, हाँ। अपने गोसा न हो दियो गुरुदेव। अपने के भोजन के सामग्री तैयार भए रहले परम पिता। अपने तब तक आराम करियो बाबा। अपने के भोजन के तैयारी भए रहले गुरुदेव। ठीक है, जल्दी करो। बहुत जल्दी करा रहे गुरुदेव। जब सत कर लगे हरिदास तब अपने के मधुमांस के भोजन जरूर करे थे गुरुदेव। ठीक है हरि सेवक, जल्दी करो। ठीक है बाबा, अपने आराम करियो गुरुदेव। अपने आराम करियो बाबा। ठीक है, तू जल्दी करो, बहुत लेट जा रहा है। हे हो जे यो कोई पूजा लका आबा बाहा सबक तू जा चला काहू हे हो। ए हो ए ना हो विपतिया गुरुजी ने दिया दुनिया साना हो सदसा। सुतल हो। स्वामी मांगल जलावन स्वामी जल गेल। की कहलो हरिणिया? ए स्वामी सब जलावन जल गेल, लेकिन बेटा के मांस के कनियोटा फरक नहीं छे स्वामी। ठीक छे हरिणिया, हम गुरु महाराज से पूछ ले छे हरिणिया। जाके पूछियो स्वामी। ठीक छे हरिणिया। महिला जल्दी से बतैहन पिताजी हमरो के बतिया बतैहा बतैया हो बतल ना ना ओ। बेटा तू बेटा ये बात सुन के की करभो बेटा? पिताजी बता दे तब जे कहबो चल जाए ले ते चल जेबो। बेटा तू नहीं मान भोकी ना। हे रे बाबू, अपना द्वार पर जे जोगी महात्मा ले बेटा, मधुमांस के भोजन मांगलकै बाबू। हे रे सूजागंज बाजार गेलिए, सूजागंज बाजार उसर गेले बेटा, मांस के कोई जाम नहीं लागे बाबू। तोरा माय के कहै छो हे हरिणिया, हमरा मार के गुरु महाराज के भोजन करा दहो, नहीं तो गुरु महाराज दरवाजा से भूखल चल जेते बेटा। किए बोली बोले छ पिताजी? बेटा तू हमरे मार के भोजन करा दहो, दोनों माय पुत मिल के बेटा। किए बोली बोललन पिताजी, बोलिया ने बोलिया हो बोलला, बोलला पिता हो या जो केरा किया बोली बोला न पिताजी बोलिया तू बोलिया हो बोला लो। किया हो पिताजी या तकिया बोल बोला हो पिताजी आज बेटी इन मान घोरा। बोल बोलला हो पिताजी जो केरा आत बोली या तू बोलिया हो बोला पटन लगा हर मन घोरा। हमरे के बदबान कारिया आजू वही के रास्ता हो कारिया करिया पिता हो हमारो जेबा धने हो राम। अतकारी नाम पिता हो हमरो जजमा आनन घोरा। अतका मेरे करिया पिताजी आज बेटी दिन मान। बेटा पिताजी हाँ बाबू हमरे मार के भोजन करा दो बेटा। तू अभी ई बात बोले के लायक नहीं छो बाबू। ए हो पी बेटा तू नहीं कान हो बेटा, जी तू ई बात बोले के लायक नहीं छो बाबू। तू जा जा संसार के बाल बच्चा के साथ में खेलोगे बाबू। पिताजी हमरे बोध के दो, विप्र बाबा के भोजन करा के दुआर से निकाल दो। आरे बे ए तारे के मोरा का आतई अरे माता माता रईका आतई बेटा। माताजी। क्या एहन बात बोले छो बेटा? ठीक बोलै छियौ गे माताजी। भगवान दुई गो ने चार गो एक बेटा दिलकै। बेटा जा तू खेलिहो बेटा। हे गे मई मैयो, हमे नहीं जेबो खेले ले, हमरा बहुत कह दई। बेटा एहन बात नहीं बोले, जा तू बेटा खेले ले। ठीक छै माताजी, जो जदि कहै छी तऽ हम जाइ छियै खेलाबियै। जा बेटा। स्वामी। हाँ हरिणिया। बेटा बड़ा अजगुन के बात बोल गेले स्वामी। हरिणिया, की पता की भगवान एकरा कपार पर चढ़लिए। हमरे मार के भोजन करा दा स्वामी। हरिणिया, हमरा से अपने के बध नहीं रह सकते हरिणिया। हे हे हरिणिया, बहुत टाइम भए गेलै हरिणिया, जल्दी सिने हरिदास के बध करके गुरु महाराज के भोजन करा दियो। स्वामी। हाँ हरिणिया। इस संसार में पति से पहले सती चल जाइए स्वामी, उस सुहागिन की बात ही। हरिणिया, अपने कान यो ने। लेकिन स्वामी, सती से पहले पति सोलह सिंगार ला के चल जाइए संसार में स्वामी, ई उचित के बात नहीं है। हमरे मार भोजन करा दे स्वामी। हरिणिया, अपने बार बार ये रिपीट नहीं करियो हरिणिया। हरिणिया, तू जाने छो हरिणिया कि हरिदास धर्म पर चले बड़ा आदमी है। सत्य हम कैले छियै हरिणिया, हमरा मार के गुरु महाराज के भोजन करा दियो। हे हे चलिए त जईता हरिणिया, बाबा चल जैता अपनो आवा हे दुआर। आ स्वामी। हाँ हरिणिया। बेटा ताप के सुति गेलै स्वामी। हे परम पिता, हे परमेश्वर की मालिक मथा दिल हो हरिणिया, बेटा बध करे है के लिए तैयार है हरिणिया। स्वामी। हाँ हरिणिया। के नाम बेटा के माई और बाप के सामना में भगवान दू गो ने चार गो एक बेटा दिलक, केना स्वामी ओकरा वध करबै? हरिणिया, अगर बध नहीं करे छियै हरिणिया तो सच चल जेते हरिणिया। स्वामी छाती में सैन मारे। हे हे हरिणिया, अगर तू कानै छो हरिणिया तो हम बध नहीं कर सकबो हरिणिया। बेटा।